नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो श्याम टॉकीज में मैं खड़े हों, बिल्कुल आज जोन हे 2 तारीख हे, अउ अमलेश नागेश के पिक्चर आप सबो झन ला पता है 2 मई को रिलीज होही, तो एक भव्य तैयारी करे गे श्याम टॉकीज में। आप मन ला मैं पूरा दिखाहूँ परिसर के, एक बड़ा रेड कारपेट बिछे हवे अउ बिल्कुल अगोरा होवत हे। आप सबो झन ला पता है कि पिक्चर में अमलेश नागेश के मुख्य किरदार नजर आए, संगे संग वो जोन हे निर्देशन भी हमन ला देखे बर मिली, एक नवा एक कहानी हमन ला सब झन ला देखे बर मिली। फिलहाल जोन तैयारी है आप मन ला मैं दिखाहूँ, अउ श्याम टॉकीज के ये जो बिल्कुल एक भव्य ट्रेलर लॉन्च करे गे रिहिसे, संगे संग अब जोन है आज 2 तारीख को पिक्चर के पहला शो यानी प्रीमियर रखे गे हे मोहित साहू के द्वारा। ओकर बाद फिर जोन है 12 बजे से शो शुरू हो जाही। छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर म गुइयां 2 के आज प्रदर्शन होही। तो सबले पहले आप मन ला मैं दिखात हूँ श्याम टॉकीज के नजारा, जोन एक भव्य आयोजन, एक प्रीमियर रखे गे हे। संगवारी हो, आप मन देख सकते हो, बड़े-बड़े पोस्टर लगे हवे अमलेश नागेश के, अउ खून से लथपथ। आप सब्बो झन ला जानकारी देहन, लगातार अपडेट देवत हन गुइयां 2 ला लेके। अउ आप मन देख सकते हो, श्याम टॉकीज के सुबह 8:30 बजे के नजारा है, अउ बिल्कुल अगोरा होवत हे फिल्म के स्टार कास्ट के। आप मन देख सकते हो, मोहित साहू के बड़ तैयारी है, बड़े प्रोजेक्ट है। आप लगातार मोहित साहू आप सब्बो झन ला अपडेट करे हे, चाहे गाना हो, चाहे ट्रेलर हो, चाहे अउ कोई फर्स्ट पार्ट हो, हर चीज ला लेके आप सब्बो झन ला अपडेट दे। अउ संगे संग भी आप मन ला हर स्टार कास्ट से भी बात करे कोशिश करे। आप मन देख सकते हो, बड़ सुग्घर यहाँ पर कटआउट लगे हवे श्याम टॉकीज म। अउ सबले बड़े बात, एक अउ बात बता दो, प्रकाश अवस्थी के हमन कल जिक्र करे रहे हन कि वो एक अलग-अलग भूमिका में नजर आए। जैसन जैसन आप मन के जो ख्वाहिश रहिथे, आप मन जो बोलते हो, वही ला सब चीज ला दिखाए कोशिश करे। फिलहाल आप मन देख सकते हो, दिलेश साहू के भी बड़ सुग्घर एक्शन ये पिक्चर में देखे बर मिली। संगे संग अमलेश नागेश, दीक्षा जायसवाल अउ अनिकृति चौहान, पहली ऐसन पिक्चर जोन है छत्तीसगढ़ के, जेमा हीरोइन घलोक फाइट मारते हुए नजर आए। फिलहाल आप मन ये श्याम टॉकीज के नजारा आप मन देखत हो, बड़ सुग्घर यहाँ भव्य प्रीमियर शो रखे गे हे अउ अभी धीरे-धीरे स्टार कास्ट मन आवत हे, ओकरे से भी गोठ बात करबो अउ आप मन ला दिखाबो बिल्कुल। तो संगवारी हो, आप एक छोटी सी वीडियो आप मन देखत हो, दीक्षा जायसवाल के बड़ सुग्घर नजर आवत हे। आज ओखर जोन हे गुइयां 2 पिक्चर रिलीज हो गे हे, छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर म पिक्चर रिलीज हो हे अउ एक बड़ सुग्घर कहानी हम सब्बो झन ला देखे बर मिली। दीक्षा जायसवाल श्याम टॉकीज म ओखर भव्य स्वागत होइस हे। आप मन देखत हो एक छोटे से वीडियो अउ फिल्म के जोन अलग-अलग स्टार कास्ट हे ओकरो संग भी भेंट मुलाकात करत हे दीक्षा जायसवाल। बड़ सुग्घर नजर आहे पिक्चर म। अब जोन हे दिलेश साहू घलोक हवे पिक्चर म, अमलेश नागेश हे, आप सब्बो झन ला पता है। तो आप मन अउ अलग-अलग स्टार कास्ट आप मन देखत हो, एदे आगे हे दिलेश साहू अउ श्याम टॉकीज म ओखर भव्य स्वागत होवत हेवे। पहला शो प्रीमियर रखे गे हे श्याम टॉकीज म सुबह 9 बजे। अउ आप सब्बो झन ला पता है कि दिलेश साहू के एक अलग ही रूप हम सब्बो झन ला पिक्चर म देखे बर मिली। एक्शन स्टार दिलेश साहू अब जोन हे रियल एक्शन मारते हुए हमन ला देखे बर मिली। बिल्कुल संगवारी हो, पिक्चर के अगोरा रहिस हेवे, बड़ सुग्घर गाना घलोक हमन देखे हन भैया जी वाला दिलेश साहू के। अब जोन हे पिक्चर के पूरा फुल मजा लेबो श्याम टॉकीज म। तो संगवारी हो, आप मन देखियो कि कोन कोन पहुंचे हवे अउ भव्य नजारा आप मन ला मैं दिखाऊं श्याम टॉकीज के। अब जोन हे पिक्चर देखे के बारी हे, अब जावत हूं पिक्चर देखे बर। अउ बिल्कुल पिक्चर देखे के बाद लोगन मन से भी गोठ बात करबो, कैसे लगिस पिक्चर हा। तो अभी बर अतना संगवारी हो, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।